यौ ठीके कहै छै लोग ननद आ भौजाई। ननद घर में छोट से छोट कोनो पावन तिहार होए चाहे ओ कोनो कार्यक्रम होए चट द मांग के लेल पहुँच जाय छै। यौ बहिन के चाहे केतबो नीक बर क दियौ वा नीक घर क दियौ, लेकिन ओ अपन भाई आ भतीजा पर जन्म सिद्ध अधिकार बुझै छै। देखियौ ने उम्हर बउआ के जन्म भेल आ एम्हर बहिन बधैया मांग चलि एलखिन। भैया घर में बेटा भेलै बधैया मांगा एलो होला। भैया घर में बेटा भेलै बधैया मांगा एलो होला। भैया घर में बेटा भेलै बधैया मांगे एलो होला। भैया घर में बेटा भेलै बधैया मांगे एलो होला। भैया घर में बेटा भेलै अंगना में ठाड़ भैया भौजी सब पूछथिन की बहिनी अल्ली होला। अंगना में ठाड़ भैया भौजी से पूछथिन की बहिनी अल्ली होला। अरे अंगना में ठाड़ भैया भौजी सब पूछथिन की बहिनी अल्ली होला। सोना धरी के मठा हमन लो, सोना धरी के मठा हमन लो, हीरा धरी अंगूठी होला। सोना धरी के मठा हमन लो, हीरा धरी अंगूठी होला। भैया घर में बेटा भेलै बधैया मांगे एलो होला। भैया घर में बेटा भेलै रेशम जरी के कुर्ता हमन लो, मखमल जरी के टोपी होला। रेशम जड़ी के कुर्ता हमन लो, मखमल जड़ी के टोपी होला। अरे रेशम जरी के कुर्ता हमन लो, मखमल जरी के टोपी होला। सिल्क जरी के साड़ी जयन लो, सिल्क जरी के साड़ी जयन लो, भौजी के पहिरे बन होला। सिल्क जरी के साड़ी जयन लो, भौजी के पहिरे बन होला। भैया घर में बेटा भेलै बधैया मांगे एलो होला। भैया आंगन में भतीजवा जन्म लेला। खादी जड़ी के साड़ी जयन ली, भौजी हमरा पहिरेली होला। खादी जड़ी के साड़ी जयन ली, भौजी हमरा पहिरेली होला। अरे खादी जड़ी के साड़ी जयन ली, भौजी हमरा पहिरेली होला। साया के बदला 100 रुपैया, साया के बदला 100 रुपैया, मूड़ो में डर लगले होला। साया के बदला में 100 रुपैया, मूड़ो में डर लगले होला। भैया घर में बेटा भेलै बधैया मांगे एलो होला। भैया घर में बेटा भेलै बधैया मांगा एलो होला। भैया घर में बेटा भेलै बधैया मांगा एलो होला। भैया घर में बेटा भेलै बधैया मांगे एलो होला। भैया घर में बेटा भेलै बधैया मांगे एलो होला। भैया घर में बेटा भेलै बधैया मांगे एलो होला। भैया आंगन में भतीजवा जन्म